आज हम गुरदासपुर के एक गांव है डेरीवाल जो बीते कल की न्यूज़ आ रही है हम हमें तो अखबारों के थ्रू ही पता लगा कि हमारे कोई सात नौजवान जो है वो रशियन फौज के अगे ला के यूक्रेन बार्डर से लै गए वो टूरिस्ट भी जीते गए थे तो जो एक नौजवान है गगनदीप सिंह जिसके घर में आया हूँ मेरे नाले डीसी साहब ने एस पी साहब ने एस डी एम साहब ने सारे अफसर ने तो इसके बाद हम जा रहे हैं दरंगला और दीनानगर में उधर भी एक एक बच्चा है तीन बच्चे जो हैं वो हैं गुरदासपुर के एक बच्चा है शाहरपुर का दो बच्चे हैं वो हरियाणा के तो अभी एक का पता नहीं चला पर लग जाएगा पता सभी लोगों के घर जाएंगे और मेरा जाने का जो मंतव सिर्फ इतना है कि पंजाब के, के प्रिय मुख्यमंत्री सरदार भगवंत सिंह मान जी ने हमारी ड्यूटी लगाई है क्योंकि एन डिपार्टमेंट है मेरे पास फिर इन सारे परिवारों को मिल के आओ सभी परिवारों को विश्वास दिलाओ कि पंजाब की सरकार इनके साथ है जब तक इनके बच्चे वापस नहीं आते इनके बच्चों की वापसी के लिए जितना भी काम हमें करना पड़ेगा हम करेंगे जब तक वो वापस नहीं आते तब तक हम सो की नींद नहीं सोएंगे और इनके साथ जो भी पेपर वर्क करना पड़ा केंद्र सरकार के साथ रशियन गवर्नमेंट के साथ जो जो भी हमें करना पड़ेगा तो हम चाहेंगे कि तो वो सही सलामत हो सभी सभी विदेश मंत्री को भी लेटर लिखा है और जड जो रशिया के अंदर हमारे मैस्टर हैं मिस्टर कपूर उनको भी लेटर लिखा है जो विदेश सचिव है उनको भी लिखा है जो रशियन इमिग्रेशन का हेड है उनको भी लिखा है सभी पक्ष से कोशिश कर रहे हैं क्योंकि जो जे, जे बच्चे रशिया से दूर चले गए जो यूक्रेन में चले गए बॉर्डर पे तो उनके साथ संपर्क करना अभी इन इन इनसे हमने नंबर भी लिया है बच्चों के साथ भी बात करेंगे जो होगी तो जैसे भी हो जिनसे भी बात करनी पड़े हमारी कोशिश है मान साहब की हमारी कोशिश है कि इनके बच्चे सही इनके घर वापस आ जाए जा देखिए अभी तो ये नहीं पता चला कि एजेंट ने भेजे या कैसे गए वाले भी जिनसे मेरी बात हुई तो उन्होंने बोला कि वो खुद गए क्योंकि मेरा ख्याल है जे जो रशिया कंट्री है इनका वीजा लेना को बहुत बड़ी बात थी थोड़ी बहुत ही फीस होगी मेरा ख्याल है जो बच्चे थोड़े जे इंटेलिजेंट होंगे तो इन लोगों ने खुद भी ले लिया होगा पर जे किसी एजेंट ने ऐसा किया होगा तो उनके खिलाफ सख्त कार्रवाई करेंगे पर पहले बच्चे बताएंगे कि किन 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 लोगों ने इन, इन, इनके साथ धोखा किया ठीक है ना जो जिसने भी किया उसके खिलाफ सख्त कार्रवाई परिवार को अब क्या नहीं परिवार को यही ही दिया कि हम इनके साथ हैं सरकार इनके साथ है सरकार चौबीस घंटे ये काम कर का रही है कि किसी ना किसी तरह जो बच्चे जो है घर में वापस आ जाएँ और इनको हौसला नहीं छड़ना चाहिए ठीक है इनका जवान पुत्र है सभी के जवान पुत्र हैं तो जब बच्चे की बात आती है तो सब लोग घबरा जाते हैं तो इनके लिए तो बड़ा संकट है हमारे लिए भी संकट है कि पंजाब के बच्चे हैं तो ता ही हम आए हैं ता ही सुबह सुबह इनके घर आ गए कि नहीं पहले उधर चलते सो तो इनको विश्वास दुआया कि आप घबराओ मत हम इनके साथ ਸਾਰੇ ਘਰੇ ਜੀ ਮੰਤਰੀ ਸਾਹਿਬ ਥਾਲੀਵਾਲ ਸਾਹਿਬ ਆਏ ਆ ਡੀਸੀ ਸਾਹਿਬ ਆਏ ਆ ਐਸਡੀਐਮ ਸਾਹਿਬ ਆਏ ਆ ਹੋਰ ਜਿਹੜੇ ਉੱਚ ਅਹੁਦੇ ਤੇ ਅਫਸਰ ਨੇ ਸਾਰੇ ਪੁਲਿਸ ਅਫਸਰ ਉਹ ਸਭ ਆਏ ਨੇ ਕੀ ਗੱਲ ਹੋਈ ਜੀ ਸਰ ਮੰਤਰੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਸਾਨੂੰ ਇਹ ਹੀ ਵਿਸ਼ਵਾਸ ਦਿਵਾਇਆ ਪੁੱਛਿਆ ਵੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚੇ ਗਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਫਸੇ ਨੇ ਤੇ ਸਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਸਾਨੂੰ ਭਰੋਸਾ ਦਿਵਾਇਆ ਵੀ ਕੋਈ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੈਣੀ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨਹੀਂ ਲੈਣੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੌਸਲਾ ਹੋਇਆ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਤੇ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਮਾਨ ਸਰਕਾਰ ਕਹਿੰਦੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਆ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਆ ਅਸੀਂ ਅੱਪ ਅਸੀਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਕਰ ਰਹੇ ਆ ਤੇ ਜਲਦੀ ਤੋਂ ਜਲਦੀ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਵਾਪਸ ਆਣਗੇ ਹੁਣ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚੇ ਨਾਲ ਕਰ ਲੋ ਇਹ ਕਿੱਥੇ ਵਸੇ ਨੇ ਕਿੱਥੇ ਬੈਠੇ ਐ ਸੋਟ ਸਰ ਇਸ ਵੇਲੇ ਜੁਕ੍ਰੇਨ ਤੇ ਜਿੱਤੇ ਰਸ਼ੀਆ ਨੇ ਕਬਜ਼ੇ ਕੀਤੇ ਨੇ ਉੱਥੇ ਕਦੋਂ ਗਏ ਸੀ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਬੱਚਾ ਕਰੋ ਗਿਆ ਸੀ ਇਹ ਜੀ 23 ਦਸੰਬਰ ਨੂੰ ਗਏ ਸੀ ਬੱਚਿਆਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋਈ ਹੈ ਪਰਿਵਾਰ ਨਾਲ ਹਾਂਜੀ ਥੋੜੀ ਜੀ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਕਿ ਥੋੜੀ ਜੀ ਰੇਂਜ ਨਹੀਂ ਆਂਦੀ ਬਿਲਕੁਲ ਥੋੜੀ ਜੀ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਯਕੀਨ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਹਾਂਜੀ ਬਿਲਕੁਲ ਯਕੀਨ ਹੈ ਕਿ ਵੇਖੋ ਜੀ ਸਾਰੇ ਘਰ ਐਲਆਈ ਵਕਤੇ ਟਾਈਮ ਕੱਢ ਕੇ ਸਾਡੇ ਘਰ ਘਰੇ ਆਏ ਨੇ ਤੇ ਸਾਨੂੰ ਯਕੀਨ ਹੈ ਕਿ ਰਾਬਰ ਵਰਗਾ ਮਸਲਾ ਮਿਲਦਾ ਜਦੋਂ ਸਰਕਾਰਾਂ ਇਦਾਂ ਸਾਡੀ ਹੈਲਪ ਵਾਸਤੇ ਆਏ ਨਹੀਂ ਜੀ ਕਿੰਨੇ ਬੱਚੇ ਪਸੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆਣਾ ਵੀ ਟੋਟਲ ਕਿੰਨੇ ਬੱਚੇ ਪਸੇ ਇਹ 7 ਜਣੇ ਆ ਜੀ ਅੱਛਾ ਜੀ ਤਿੰਨ ਗਦਾਪਰ ਦੇ ਤਿੰਨ ਗੁਰਦਾਸਪੁਰ ਦੇ ਇੱਕ ਹਿਆਰਪੁਰ ਦਾ ਦੋ ਹਰਿਆਣੇ ਦੇ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਇਦਾਂ ਚੜੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਕੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਪੀਲ ਆ ਜੀ ਉਹਨਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਾਪਿਆਂ ਨੂੰ ਜਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਅਸੀਂ ਤੇ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਜੀ ਇਹੋ ਜੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਟੂਰਿਸਟ ਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾਂਦੇ ਹੁਣ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ ਕਿ ਉਧਰ ਜਿੱਦਾਂ جنگ ਲੱਗੀ ਹੋਈ ਆ ਤੇ ਆ ਜੀ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਬੇਨਤੀ ਕਰਨੇ ਆ ਵੀ ਕੋਈ ਵੀ ਬੱਚਾ ਬੜਾ ਸਮਝ ਸੋਚ ਕੇ ਇਸ ਪਾਸੇ ਪੈਰ ਧਰੇ ਕਦੀ ਵੀ ਦੋ ਚਾਰ ਸਿਆਣਿਆਂ ਦੀ ਸਲਾਹ ਲੈ ਕੇ ਫਿਰ ਕੋਈ ਬਾਹਰ ਜਾਣ ਦਾ ਕੰਮ ਕਰੇ ਇੱਕ ਸਿਆਣੇ ਬੰਦੇ ਦੀ